माँ री, माँ। आ गया आप, लो मन्नै आपकी रोटी पैक कर दी सै। माँ कित जा रही है? माँ तो बाहरणी नै जा रही है। अरे रोटी क्यां तै पाथ के धर दी तन्नै? पाथ के जी, ड्यूटी पर तो रोटी लेकर जाओगे। पर सांझ मन्नै के कही थी तेरे तै? समझ में कोनी आंती तेरे? के कही थी मन्नै तेरे तै काल? के कही थी? के कही थी? मेरे तो ध्यान कोन्या। एक गटोर लागते सब क्यों ध्यान आ जाएगी। मन्नै कही थी ना कल पार्टी में जाणा, मन्नै उड़ै, मखा मैं उड़ै जाऊंगा। अरे ये टिक्कड़ पाथ के दे दिया, तेरा मारूं सिर में। जी एक बात बताओ, मन्नै के जुल्म कर दिया, मेरे ध्यान ना रही। फिर ध्यान ना रही, ध्यान रखा अपन। आप बात बात पे ल्यो मेरा मारी जाओ, बात बात पे ल्यो मेरा मारी जाओ हो। ये ठसवे ना बाबा मेरे आगे, आगी समझ में? दे दो तो, पर न्यू थोड़ी बहुत इज्जत कर लिया करो। इज्जत के काम करे, जब होगी इज्जत, आगी समझ में? जी मैं तो आपके आगे आगे काम करे जाऊं, मैं तो ऐसा कोई काम भी ना करती, फिर भी आप मेरे मारे जाओ सो। काम में तो ना करती तू, काम करती हो तो मैं कहूँगा कोन्या तन्नै। न्यू बता, अपना घर न्यू छोड़ के आई थी के आगे आगे काम करो, आप अर माँ मेरे चप्पे मार द्यो सो। ये ठसवे ना बाबा मेरे आगे, ना बाबा, मैं तेरे दो और पाड़ूंगा इबे, फिर हो जाएगी शांति। ठीक है, आप है ना शांति तै अपने ड्यूटी पर जाओ, ठीक है ना? अरे ढंग का काम कर ले, और घर का काम सारा नमेड़ लिया करे, थाली पे पड़े पड़े खाण नै कितना होगा? जी मैं तो सारा दिन काम के लागी रहूं, माँ ते कुछ भी ना करवाती, सारा काम मैं तो आप पे करूँ हूँ। कर ले, घणी जबान लड़ाने की जरूरत ना है। ठीक सै। चल, पूरा काम करते हैं। हे भगवान, मेरे घरक्यां नै भी बस घर घर देख लिया, बड्डा घर है बेटी, बड्डा घर है बेटी। पर मेरे बाप नै के बेरा उसकी बेटी की इतनी सी भी इज्जत कोन्या है, कितना ही करे जाऊं, सारे दिन चोले खाए जाऊं, किसी किस्मत है मेरी। बाबू तन्नै भी जांच पड़ताल करके बेटी ना ब्याही, ना तेरे एक थी अर तन्नै इसी जगह ब्याह दी। पर कोई बात नहीं, तो किस्मत अब भुगतनी पड़ेगी, आगे आगे काम करना पड़ेगा, रोटनी पड़ेगी। कह्या करे ना, छोरी ब्याह के आ जा तो उसकी अर्थी ही जाया करे घर तै, छोरी नै तोड़े बसाणा पड़या करे। आए, के करै है? ए बा, कुछ ना, मैं तो पाणी लेण जा सूं। पाणी लेण जा, फिर न्यू क्यूकर थोबड़ा बणा रही है? माँ, बस के थोबड़ा बणा रही हूँ, तड़के तड़के तेरे बेटे नै मेरा मारे, अर गलती कुछ भी ना थी मेरी। इसा तब कोन्या अक मेरा बेटा बिना गलती करे तेरा मार दे। आए माँ, न्यू बता दे, उन्नै न्यू कही थी रोटी ना लेकर जाणी, उड़ै पार्टी पुर्टी होगी, माँ मेरा ध्यान ना रह्या, उन्नै इसे बात पे मारे। न्यू बता, मन्नै के गलती कर दी थी अर तू उसे की मेर लिए जा है। और किसकी ल्यूं? तेरी ल्यूं? न्यू बता, तेरी बेटी होती, तेरी बेटी नै इतना दुख होता, अर तै मैं भी किसे की बेटी होंगी माँ। ओ छोरा तड़के लिकड़ै, तन्नै उसका दिमाग खराब करके घाल दिया, हैं? अर सांझ नै आके बड़ेगा, हैं? क्यों म्हारी छाती फूक राखी है तन्नै? ठीक सै माँ, छाती भी मैं ही फूक रही हूँ, आगे आगे काम करूँ अर छाती भी मन्नै फूक राखी, तमनै कुछ ना कर राख्या मेरी गेल्या, मन्नै सब किमे कर राख्या सै। ठीक सै ना? वो ठाली बैठा है, काम करण जा रहा हो तड़के का, हैं? उसका सारा दिन दिमाग खराब रहेगा अर गेल छाती मेरी फूक दी। तू किसी खप्पर भरणी आई म्हारै डंकणी तू? आए माँ, न्यू बता दे, मैं ना करती काम। के काम करै है? सारा दिन उड़ै खड़ी होई, उड़ै खड़ी होई, डेगचे नै ठा के खड़ी रही, 1 घंटा हो लिया। आए माँ, पड़ोस में आज मैं किसे तै बोल भी ना ली सूं, कोई काकी ताई भी खड़ी हो जा सै ना, मैं उस तै भी न्यू कह दूं, काकी मैं नहीं खड़ी होऊंगी। क्यों, मन्नै बेरा सै तू आते मेरा खप्पर भर देगी। आते न्यू कहेगी, हाँ, उड़ै मेरी चुगली लाती होगी, आज तक किसे धोरै मैं इतनी भी खड़ी ना हो ली सूं माँ। ठीक? तू तो ना इतनी काबू में ना राखै तो तू अंबर ओळे कर दे, म्हारे सिर पै खेल जा तू। तू तो माड़ी ही इतनी हम तो ना राखै हैं, ना तो तू ना बेरा के कर दे म्हारी। फिर माँ गूठा दे दो, इतनी भूंडी लागी तो गूठे क्यों ना दे देते मेरे? ना मैं घरां जाण की भी कोन्या। क्या करे ब्याह पाछे के छोरी घरां बैठ्या करे, अर घर के भी कह दो नोट लेंगे, गूठा ही दे दो, मार दो मन्नै, जब मैं इतनी भूंडी लागू सूं तमनै तो। के करे, म्हारी बस शांति है कोन्या, इस समाज तै डर के राख रहे हैं हम तो तन्नै, ना तू राखण जोगी कोन्या एक दिन भी। ठीक सै माँ, मेरे कर्म में दुख सै अर वे दुख मन्नै काटणे सै, मैं अपणे दुख आप काटूंगी, जो थारा जी करे ना वो करो, ठीक है? कर ले, कर ले, फूक ले। हाँ, खप्पर भर दिया कती ना म्हारे घर में। काकी, ए राम राम। रुक, रुक, कित जा है? ए पाणी काकी, लेण? पाणी लेण जाऊं काकी। न्यू कहूं थी, यो भुंडा मुंह क्यों बना रही है तू? ए काकी, बस कुछ ना, के भुंडा मुंह बना रही हूँ। मैं तो पाणी लेण जाऊं काकी, मैं खड़ी ना होती, फिर मेरी सासू कलेश मचावेगी। खड़ी तो मैं तो, तन्नै मैं एक दो बात कहूंगी, ठीक सै? मन्नै सुणूं थारे रोज कलेश न मैं, रोज छोरा भी छो मां, तेरी सासू भी। अर है ना, ग्यास माता के व्रत कर ले, थारे घर में सुख शांति आओगी, ठीक सै? अच्छा है काकी। हाँ। ग्यास माता सुण ले सै? सुण ले है कति सबकी। अच्छा। सारे, थारे घर में शांति रहेगी, कदे भी कलेश नहीं माचेगा। अच्छा है काकी। हाँ। फिर काकी ग्यास माता के व्रत क्यूकर राखै? बताऊंगी, फिर बताऊंगी मैं, ठीक सै? हाँ। फिर भी काकी क्यूकर के खावे पीवे, क्यूकर के रहवे? इसनै ग्यास माता नै आंवला सींच दे। हाँ। अर चौलाई के लाडू बांट दे। हाँ। अर चौलाई के लाडू खा ले। ए काकी, ये न्यू हो है यो। काकी, यूं तो तू ज्ञान की बात बतावे सै, पर ये और काम करके देखूंगी। मेरे घर तो बहुत साके है, घणी दुखी हो रही हूँ। और रोज साके बधते आवे हैं, कम ना होते। तू एक का व्रत करेगी ना, तेरे एक का व्रत में शांति हो जाएगी थारे घर में। अच्छा है। हाँ। काकी। ठीक सै काकी, यो काम जरूर भर ला तू पाणी। काकी, जा सूं, फिर मेरी सासू लिकड़गी ना, तन्नै और कहेगी। सुन लेगी, जा, मैं भी जाऊँ। मीनाक्षी। हाँ, तो मीनाक्षी गई। ए मीनाक्षी, क्या हाल है? ये यो के बना रही है तू हाल? ए, कुछ ना। जाडे में इतना पतला सूट पहन रही है। ए, कुछ ना, काम लाग रही थी, वे काम करती आन तो ठंड कोनी लागती। नहीं, तू न्यू क्यों करे? मैं तो सोनीपत कोर्ट में आई थी आज, मैंने सोची ले रस्ते में फेट ही जाऊं तेरे ते। बहुत दिन हो गए फेटे ना। और उस दिन आई थी, उस दिन भी तो गाजे में आई, आज मैं कहा चल 10 मिनट बैठ के आऊंगी। सही बात, आज और बस बैठी चल। आज ले, मैं तेरे लिए चाय पानी ना, चाय पानी नहीं, तू बैठ जा, चाय पानी तो घर ते पी के ही आई हूँ मैं। फिर पी ले भाई, के बात होगी? और सुना दे तू। ठीक हूँ मैं तो। ए, ठीक तो कोना लागती। बता के भी ना आई तू, पिछली बार तो तन्ने बता दी थी मैं आऊंगी। ए, मैं तन्ने बतान लाग रही हूँ, आई थी सोनीपत कुछ काम कोर्ट में। अच्छा। तो मैंने सोची ले फेटे जाऊं। ना, के हालात बना रखे हैं? ए, कुछ ना, बस हालात तो के हैं। बता, देखिए, माँ बाप की एकली एकली तू छोरी थी। ए, ठीक हालात है, कुछ इसी बात कोनी, मन्ने तू चिंता ना करे। तू आंटी अंकल और ना बता दिया कर कुछ, वो कर देंगे। के बात हो रही है, के घर के दुखी रखा है? रोवा मत ना, तू बात बता। बस के बताऊं, किस्मत फूट गई कती। क्या थी? बहुत सपने लेके आई थी मैं तो, सासुरा घर तो बढ़िया टोह दिया, खूब ठाट है सब क्या है के, पर रुपया रुपया का के करा, माणस तो कदर कोन्या करते। ना, जायज बात है, रुपया के करना है? परवीन, मन्ने नी बेरा, इब बाहर किसे तै बात करे के नहीं करता, पर मेरी तो इतनी भी इज्जत नहीं करता। शुरू में दो चार दिन तो राजी बोल्या, ब्याह का शुरू शुरू दिन थे, पाछे तो ना बस बोलूं ना, मुंह तै जुबान नहीं लिकड़ती, इतनी हाल में तो उसके हाथ चाल पड़े हैं। हाँ। काल परसों तो बेल्टां तै इतने सारे कलील पड़ रहे हैं। बता। बेल्ट, बेल्ट, इतनी बेल्ट मारी थी कती। ना, या बात तो गलत है, मारण का कौन सा बात होया करे? ड्यूटी पे जावे किमे छोटी बात पकड़ ले है, ड्यूटी तै आवे किमे बात पकड़ ले है, मार पिटाई कर दे है मेरी गेल्या। और मेरी सासू, मेरी सासू भी मेरी मेर ना लेती कदी, वो भी अपने छोरे के बोले। बता। किस्मत फूट गई मेरी। फिर तू घर आ जा, के जरूरी है इसे सासरे नै आग लगाणा है इसे सासरा? बता, घरां भी के जाऊं, उन्हें बता, माँ बाप, भाई भाभी का घर होए पाछे ना किते नहीं जाया जाता, मन्नू कहण की बात होवे सै। या बात तो। भाभी भी क्या दिन राख लेगी? न्यू कह के अपना घर आ जा, उड़े बसेगा। ना है, फिर तो कुछ ना कुछ तो उपाय काढ़े, न्यू क्यों होगा? बाकी एक मेरी काकी फेटी थी मने, न्यू कहवे थी, अक ग्यास माता के व्रत राख। फिर मैं पूछू थी, क्यूकर राखूं? न्यू बोली, बेटी, फिर बताऊंगी। क्यों वा भी डरे थी, कदे इसकी सासू छो में आ जा, फिर वा फिर बतावेगी। ना, ग्यास के तो व्रती बहुत बढ़िया रहा करें, मैं खुद रहूं। साची बता है। और ग्यास माता के व्रती तो कति दिल तन मन तै रहेगी ना, हाँ। तो मैं कहूँ कति वारे के न्यारे हो जाएंगे। अच्छा है। और म्हारे गली में, म्हारे पाने में, म्हारे घर कुड़ुम्बे में, मेरे ते भी किसी ने बताई ना, तो मेरे भी तेरे ते बदतर हाल थे। अच्छा है। और आज ना देख ले, ना तो कुछ कहता, ना कुछ है। मैं कितने स्कूटी लेके जाऊं, अपने काम धाम जाऊं, कुछ करूं, कति कोई रोक नहीं। घर में सुख शांति आओगी, कहने का मतलब है। मन शांत हो गया ना, तेरा मन शांत हो गया तो सब कुछ सही लागेगा। चाहे तेरे आगे कोई चाहे लठ मारता हो, तन्ने कोई फर्क नहीं पड़ेगा। अच्छा। अपना नेग नीति ते ग्यारस माता की व्रत कर ले। कुछ भी नहीं है। अपना उस दिन कुछ खाइए पिए ना, और तुलसी माता के जोत ला लिए। और जिसी मन्ने भूल चूक में आया करती, मैं भी कर लिया करती। को काकी ताई बता दिया करती, बूझ लिया करती। पर मेरी तो ग्यारस माता ने बहुत सुनी, इसी मैं कहूँ सबकी सुने। अच्छा है। कर ले बेबे, के बेरा। ना ए, जब वाए बात है, क्यों ना करूंगी मैं, कह दिन क्यूकर क्या हुआ? करे जाए तू। अच्छा। महीने में दो बार आया करे, 15 दिन बाद। अच्छा। ना तने चावल बनाने, हाँ, हाँ। ना तो एक दिन पहले बनाने, और ना तने बनाने नहीं पहला नंबर ता। अच्छा। भूल चूक में बन भी जाए ना, हाँ, हाँ। तब फेंक दिए, कुत्त्यां ते भी मत दिए। कुत्ते ते चावल नहीं देने, कदी आपां सोचां ना कि ला भूल चूक में बन गए, हाँ। कुत्ते ते नहीं देने। और अपना आज कुकर बरती रही और जोत बत्ती करी और सवेरे उठ के अपना चावल खिचड़ी बना के गौ माता ते दे दी, ले ग्यारस माता है, और अपना फिर खिचड़ी गेला चावल वो कर लिए, अपना व्रत खोल लिए। अच्छा, अगले दिन। हाँ, यो काम कर ले, मैं कहूँ ग्यारस माता तेरे ना दिने दिन में, दिने दिन में तने फर्क पड़ना चाहिए। ये साची है। और पाँच का तो कम ही कम है, पाँच के अंदर अंदर ना, पांचवें व्रत वाले दिन तक चमत्कार हो जाए। अच्छा है। और या कर ले। ना, ये जरूर करूंगी मैं। न्यू बता, इतने दुख काटण लाग रही के व्रत कोनी राख्या जाओगा मेरे पे। मेरी बात सुनो, लोग ना सियाणे धोरे जावे, सपट्यां धोरे जावे, कित्ते मत जावे। अपना चुपचाप घर में रह के या चीज तो कर सके। ना, सही बात। क्या है ना, कुछ पाण के लिए कुछ ना कुछ तो दरगाह हाथ जोड़ने पड़या करें। बाकी क्या करे, भगवान सब में है, इसी बात कोन्या। पर एक नेचा दी जाए ना, तो वो तू करके देख एक बार, मेरी मान के करके देख। ना, जरूर करूंगी। वाह बात है, तेरे देखे सही अपने। और एक तन्ने कोई भी बोलता हो, चाहे परवीन बोलता हो, चाहे तेरी सासू बोलती हो ना, एक कान ते सुन लिए, दूसरे कान में कति न्यू काढ दिए। ठीक। और अपना ग्यारस माता, एक मेरी ग्यारस माता मेरी सुन ले, न्यू कहे जाइए। बाकी तने कुछ भी, यो इनके बोल भी तने ना, तीखे बोल भी कति न्यू मीठे लागेंगे। हैं। बस। ना, सही कहा, भगवान तो ऊपर के है ना, मैं ग्यारस माता के व्रत जरूर करूंगी। और सुन, मैं तेरे लिए चाय बना ल्याऊं, चाय पी के जाइए, ठीक है ना? चल कोई ना, बना ले तू चाय। सासू बाहर जा रही है ना, आगी ना फिर बात। ना, मेरे तो आवगी, मैं तो कह दूंगी, मैं नू डरती कोना खामखा। चली जागी, पाछे मेरा कलेश उतरेगा। ना, ये कोई बात नहीं, तू या काम करके देख, भगवान तेरी सुनेगा। बना ले। जरूर करूंगी, मैं जरूर करूंगी। ले तेरी चाय। हाँ, एक एक घूंट बना ले ये। सुना है? सुना है के? हाँ जी, सुनू मैं, बोलो। के करे थी? कुछ ना करूँ थी, बस काम का लाग रही थी, वे बर्तन मांजू थी रोटियां के। थोड़ी हाण आराम भी कर लिया कर, बैठ भी जा मेरे धोरे थोड़ी हाण। बस के मका ले, आज आपकी छुट्टी है, बैठ जाऊंगी थोड़ी घणी हाण मैं, काम करे पाछे। सारा दिन काम नुए चाले जाया करे, थोड़ा आराम भी करना जरूरी होया करे। ना, सही बात है, कोई ना, ये बर्तन रह रहे सै, और तो मैंने सारा काम कर दिया। बर्तन कर ले, तू बैठ, पहले आड़े बैठ 2 मिनट मेरे धोरे। हाँ, बोलो। न्यू कहूँ, फेर उड़े और कद चालेगी रोहतक? रोहतक के करण चालू? अरे पागल, उस सचिन ने एक हफ्ता हो गया कार्ड दे के जाए ने, उका ब्याह रहा यार 21-22 तारीख का। सही कहो, या तो बात मेरे ध्यान ते उतर गई थी, या तो फिर कपड़े कापड़े नहीं ले आओगी? अपने भी ले आओगे, मेरे भी ले आओगे, दोनों आगे आ जाएंगे। सोचू थी आपके दोस्त के ब्याह है, दोस्त के मैं सौ एंजॉय करो, आप अकेले चले जाओ ना, मैं क्या करूंगी? उसने न्यू कही थी, भाभी ने जरूर लेकर आइए। वो तो बात ठीक है, फिर भी तुम दोस्त दोस्त अपना नाचोगे, गाओगे, न्यू बताओ, सारी जगह के बहुत जरूरी होया करे। अरे फिर दोनों जने डीजे इकट्ठे डांस करेंगे। अच्छा, न्यू। और ये और भी तो अपनी बुआ गेल्या करेंगे, तो मैं भी तो करूंगा। ना, वा तो बात ठीक सै, चाल पड़ांगे, फेर इबे थोड़ा बहुत काम निपटा लूं, दोपहर सी चाल पड़ांगे। यार ब्याह में ना जोड़े ते जा ना, जब अच्छा लाग्या करे ब्याह पाछे। ना तो या तो बात ठीक है, फिर कदे मका न्यू सोचे बहू ले है, सारे का बैठ चाल पड़ा है, न्यू ना देखती दोस्त का ब्याह, आपका तो चलो कहने का फर्ज है, मेरा भी तो समझण का फर्ज बना है ना। अरे बावली, बहू सै तो ले जाए, जिसका ना आवे कित्ते ले जाए। हाँ, सही कहो सो। फिर? वे अपने उन्हें ले जा, जिन तै वे बतलावे सै, गर्लफ्रेंड ने ले जा। ना, ना, ब्याह ब्याह में कोई किसी ने ना लेके जाता, ये तो कहने की बात सै। ना, वा तो बात ठीक है। देखो नो, कितने बढ़िया लागो आप, मेरे तै सो बोलो, बतलाओ सो। और तू भी बढ़िया वाला राजी रहा कर, ठीक सै, टाइम पे खा पिया कर। ये तो मोटी हो रही हूँ, देखियो, देखियो, पूरे डोले शोले बन गए मेरे तो। हाँ, ये बढ़िया है, मैं न्यू हंसमुख रहा कर। ये बात मेरी गेल ढंग से रहो, बोलो बतलाओ तो देखो मैं भी मोटी होगी ना। हम भाई उसके ब्याह में ना एक दिन पहले भी जाना पड़ेगा। वो कहे था न्यू बोल्या भाई के कहा रे, एक दिन पहले आ जाएगी भाभी। चलो ठीक है, कोई ना, चाल पड़ांगे। और फिर एक बार सारा काम निपटा लो, आपने बेरा माँ की भी आज संग ना काम कुम करण की। हाँ। सारा काम कुम हो लेगा ना, फिर चाल पड़ांगे दोफार सी, फिर डांगरां के टाइम पे आ लेवांगे, ठीक सै ना? चल ठीक है, तू कर ले इतना काम कुम, फिर चाल पड़ेंगे। मैं काली साड़ी ले आऊंगी। अरे तू किसी ए ले आइए, तन्ने मैं नाटूं क्या है ना, न्यू बता। हाँ, गोज गरम कर लियो। अपनी सारी हाण गोज गरम रहा करे। अब तन्ने बेरा आज तक मैं कदे पाछे ना हट्या था खर्चे तै। ना, वा तो बात ठीक है, फिर मैं कितना खर्चा करवाऊंगी, न्यू बता दो। न्यू तो मन्ने राजी बोले जाओ, बस मन्ने और कुछ नहीं चाहिए। न्यू तो मन्ने कति बिना खर्चे की बहू मिल रही है, ठीक है, कदे खर्चा नहीं करवाने तै मेरा। आप न्यू राजी रहो ना। और? समझ लो, मन्ने तो काली साड़ी ए पहर ली, बस राजी बोले जाओ। चल ठीक सै। साड़ी के बाद हफ्ते। आज इब कर ले काम और फिर चाल लेंगे, ठीक है? चलो ठीक है। फिर टाइम तै आ जाएंगे। ठीक है, इतना मैं तैयार तूर हो ल्यूं और वे कासण मांज लूं। चल ठीक सै। बूझ के आऊं, न्यू कहूं सासू बीमार हो रही है। आए, के ज्ञान है बेबे? ए, हाँ बेबे। के हो रहा तेरे? ए बेबे, मैं तो बीमार हो रही सूं। अच्छा। आजा। मखा ले बेरा ले आऊं बाहण का, पड़ोस में तै। हाँ बेबे, क्यों ना बनाई है पड़ोस में तै इतना। अच्छा, बुखार सा लागा मन्ने तो। बुखार के बेबे, मेरा मोती झारा भी बन गया। अच्छा। हाँ बेबे, मार के गेर ताप नै मन्ने। फिर दवाई दुई भी ली है के? हाँ बेबे, ली दवाई। अच्छा। हाँ। तू कई दिन पाछै आई, कई दिन में बेरा लग गया तन्ने? मैं तो एक दिन फेर आई थी, फेर आड़ै कोई ना दिखा, मैं तो उल्टी ए डिगर गी। मैं बेबे जा रही होंगी उस दिन। दवाई लेण जा रही थी तू? हाँ, इब तो बेबे सै मेरै आराम है। अच्छा। हाँ, और बेबे बहू मेरी संभाल कर रही है पूरी। अच्छा, बहू तो सूधी है, बता हाँ जी। हाँ, ठीक सै बेबे। सही है जी। दुनिया नै देखे बहुत ठीक सै। बढ़िया है, सूधी होनी चाहिए। हाँ, सूधी होनी चाहिए। बुढ़ापे में ये तो सेवा करेंगी म्हारी। ये करेंगी बेबे। नहीं? बेबे, पहले मैं भी थी इसी ए, छो में आ जा थी बहू नै। अच्छा। हाँ। फिर बेबे, इब बेरा लाग्या मन्ने बहू नै, जब मैं बीमार होई, मेरी सेवा करी, मन्ने भी तो दाऊ इब बेरा लाग्या। और बेबे, मेरा बेटा भी बहुत बढ़िया, और बेबे, मेरी बहू भी बताऊं, बहू तो इसी ढाल राखनी चाहिए, जाणू अपनी बेटी ए है। बेटी है ना बेबे? हाँ। वो भी तो घर छोड़ के आवे है। हमने ना इन पै छो आणा चाहिए, ठीक सै। ना, वो भी तो अपनी बेटी है बेबे, घर छोड़ के आवे है अपने बाप का, हैं? अपना घर समझे हैं वे भी आके। हाँ, हम भी तो आ रहे हैं रे। आ रहे हैं। हम भी घर छोड़ के आ रहे, सब कुछ छोड़ के आ रहे। सब कुछ छोड़ के आ रहे हैं बेबे। वो कति बहू भी मन्ने नू बेरा लाग गया, कहा बेबे मैं खाट में पड़ गई तो मेरी बहू ने मेरी बहुत सेवा करी, मेरा बेटा घर में बड़ते न्यू बूझै माँ ठीक सै। बहू नै नू कहेगा माँ ठीक सै, माँ तो दवाई दी, चाह पानी दी। बेबे, बहू तो एक आधी होगी इसी, अक सासू नै ढाल सिर ना संभालती, ना तो बहू तो सूधी है। चालूं तो बेबे मैं। ठीक सै बेबे, चाल अर तू भी संभाल काम नै अर नुए राखिए बहू नै। ना, मैं तो बहू नै हाथां पर राख्या करूं बेबे, मैं बहू नै ना छो में आऊं कती भी। हाँ। ये संगवा लिया हमने। काकी। हाँ। लाइए। के कहती तू? ए काकी, मैं न्यू कहूँ थी, देख तन्ने व्रत का खूब बढ़िया बताया, मन्ने तो व्रत करे ना 2 महीने हो गए, और है ना, ऐसा बढ़िया फल मिल गया। वो सै परवीन, वो भी सूधे ढाला बोले, मेरी सासू भी मेरी पूरी कदर करे है, मेरी तो जिंदगी स्वर्ग होगी काकी। मैं कहूँ नी थी, मखा एक व्रत करके दूसरे में बेरा लाग जाएगा तन्ने। हाँ, है ना? सही कहे, ज्यूकर एक एक व्रत करे ना आराम आराम तै फर्क सा पड़ता आ गया, और 2 महीने सारे हो गए मन्ने तो व्रत करते, और पूरा फल मिल्या। सही कहती काकी, ग्यारस माता तै ऊपर कुछ भी कोनी। बेबे, मन्ने तो खूब व्रत करे, ठीक सै, और व्रतां का फल दे दिया भगवान ने, दोनों तो बालक लाग गए, और दोनों ब्याहे गए, हैं, और दोनों बहू सुथरी आगी, मेरे तो सूधी सरी। ए काकी, ग्यारस माता की दया तै मेरे घर में भी खूब बरकत होगी, परिवार पूरी मेरी इज्जत करण लाग गया, राजी खुशी में रहण लाग गी। मैं तो ग्यारस माता के आगे हाथ जोड़ूं, ए ग्यारस माता तन्ने खूब बढ़िया फल दिया। ठीक सै बेबे, रहना इतना रह ले, फिर अपने सुथरी ढाल उजम दिए, अपनी ग्यारस माता ने राजी कर दिए। ए काकी, फिर उजमे क्यूकर, क्यूकर करा इसका उद्यापन? उजमना तो बेबे, उजमन का तो के है, कितना ही दे ले तू, पर तेरी जिसी श्रद्धा समान है, न्यू उजम दिए तू अपने। सूट भी, बिस्तरा भी, काना के भी नणंद ते दिया करें। अच्छा, नणंद। हाँ, अपनी नणंद ते दिया करें। अच्छा। तू तो चाहे तू कुछ दे ले, हाँ। बतेरा सामान हो है, पर अपनी श्रद्धा अनुसार दे दिए। अब मैं बेबे चालूं हूँ। ठीक सै काकी, ठीक सै काकी। हाँ। चाह पाणी पी जावे। बस फेर भी प्याइए मन्ने चाह पाणी तो तेरा और बरत अजमाएगी ना, जब बुला लिए मन्ने। काकी पी जाए। बस। ठीक सै काकी। ले, एक और बच गई। दवाई। अम्बा। यो तो ना, यो पाणी गेला नहीं लेणी, यो उसने कही थी, मुंह में धर लिए। चूसण की या। अम्बा, मुंह में धर लिए, हाय रामा। मन्नू। ए मीनाक्षी, तू कुकर आई? ए, मन्ने देव का बेरा चाल्या। नमस्ते जी। नमस्ते भाई। बैठ जा। मन्ने देव का बेरा चाल्या और मैं जाती आई, मैं तो नीचे टोहूं थी, नीचे तू पाई ना। ऊपर घाम है ना, फिर घाम में लुटाना पड़ा। अच्छा, न्यू क्यूकर हो गया? मेरे तो इतनी टेंशन होगी, कती बेरा चाल्या ना। ए बेबे, वो क्या करना, करनी की भरनी तो उरे ही है। करनी की भरनी? की मतलब, की हो गया? मैं उस दिन तक तो बताऊं नहीं थी बेबे। ए, तन्ने ग्यास की बताई ना, मैंने कहूँ कती घर में बहुत सुख शांति होगी। ए, तेरे तो सुख शांति होगी, मैं तो कहूँ भगवान करे सबके होवे, पर बेबे, मन्ने तो गलती कर बैठी छोटी सी एक। की हो गया? कुकर वो ग्यास माता के वो जितने बरत राखने हो राख लो, बाकी वो उद्यापन करया करे ना। हाँ, उद्यापन, वो मेरी काकी बताई थी, उद्यापन करना। हाँ, उद्यापन करना भूल गई थी मैं। और तू बेबे उद्यापन करे ना, तो सुथरी ढाला सब तै पूछ पाछ के फेर करिए, कुकर बामणा तै देना है के ननदा तै देना है। मन्ने गलती कर दी, तू मत गलती करिए यो। अच्छा, इसका मतलब तन्ने व्रत व्रत राखे और उद्यापन ना करया। पर मेरी काकी ने तो मेरे ती बताई थी, न्यू बोली, ननद ने दिए उद्यापन करे बिना व्रत पूरे नहीं होंगे। अच्छा, चल जो भी है तू कर लिए, मैं तो पूछ के हट के दोबारा स्टार्ट करूंगी ग्यास माता के। ते कहण का मतलब यो है, जो गलती मन्ने करी, गलती आगे आई है। सही। तो मैं कहूँ, किसे तै भी इसी गलती ना होवे, भूल चूक हो जाया करे, कोई बड़ी बात नहीं, पर वो क्या करे, कोई ना। सही कहा, व्रत राखे तो उद्यापन करना चाहिए। अगर व्रत कोई भी राखो ना, किसी चीज के भी राखो, तो वो है, उसके पहले सारे रूल फॉलो करने चाहिए। ना, सही बात है, कोई ना, तू चिंता ना करे, देव को हो जागा आराम, ठीक है ना? और तू दोबारे तै व्रत शुरू कर लिए, ठीक है ना? ना, दोबारा करूंगी मैं। और सुन, तू बैठ ले, मैं चाय पाणी मैं बना के लाऊं। ना, पागल है, मैं लेके तू ध्यान रख इसका। तू 2 मिनट बतला ले, मैं इब लेके आई चाय। चाय की के, सारा दिन काम के बतलाऊंगी, अभी शर्मावै अर मैं भी शर्मां, म्हारे तो बात होवे कोनी। कोई ना, तू भी घूंघट कर ले, यो भी घूंघट कर लेगा, फिर बतला लियो। ठीक सै। और इब ले आई चाय पाणी, ना तो रोटी का टाइम हो रहा, रोटी ना ले आऊं। ए ना, ए चलूंगी मैं। ए, चल लेगी कित? चल लेके आऊं मैं। गाजे में भाज के आई, मैं तो चिंता होगी थी, मेरी सासू बीमार हो रही सै। अच्छा, के बात हो गई? जाऊंगी। के बात हो गई उसके? ठंड ठुंड लाग जा है, निमोनिया बिगड़ जा है, मोती झारा हो रहा है। अच्छा, चल मैं लेके आऊं चा। राम राम जी, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां ने। हमने जो नाटक निकाला है वो इस पे निकाला है कि ग्यास माता का क्या महत्व है। ठीक है, कई बार क्या हो जा, भगवान देखो मानना बहुत ज्यादा जरूरी है। ग्यास माता का भी जो जिन्हें सुनी होगी उन्हें तो बेरा होगा ये कितना महत्व है, जो व्रत रखते होंगे उन्हें बेरा कि उनके घर में कितनी सुख शांति है। तो अगर हम दुखी हैं, हमारे कुछ भी चीज अड़ रही है, तो ग्यास माता के व्रत राखने बहुत ज्यादा जरूरी हैं। तो मैं तो ये कहूँगी भाई, जो नहीं राखता ग्यास माता के व्रत, वो जरूर तो जरूर भी राखो, फिर देखियो के असर होगा उसका, आपके परिवार में कितनी सुख शांति होवेगी। और भाई जुकर मन्नू के साथ हुआ कि या उसने उद्यापन नहीं करा, व्रत तो राखे गई, राखे गई, व्रत तो पूरे दिल तै राखे इसने, पर कह रहा उद्यापन के बाद फल मिला। अरे दान पुण्य भी तो करना जरूरी है ना, तो हमने जो इसका है दान पुण्य करना बहुत जरूरी है। बाकी मन्नू बता। बाकी जी मैंने, ग्यास माता मुझे माफ करे, मैंने व्रत नहीं रखे कदे भी आज तक भी, पर इब रखना स्टार्ट करूंगी। जो जैसी बड़े स्याणे तै थोड़ी नॉलेज मिली थी, वही कह दी। मेरी सासू माँ थी, वो रखा करते व्रत, हमेशा रखा करती, एक भी व्रत नहीं छोड़ा। वो जो मुझे थोड़ी सी नॉलेज थी, वो मैंने इससे नॉलेज दी ये नाटक के थ्रू पे। बाकी असल जिंदगी में या राखना शुरू करेगी। हाँ, अब राखना शुरू करूंगी। बोलो ग्यास माता की जय हो। और नाटक ने ज्यादा से ज्यादा लाइक करना, सब्सक्राइब करना और कमेंट में बताना किसा लग गया। जय ग्यास माता। जय ग्यास माता।